न्यू कह्या करै, थोड़ा खा ले, सुथरा खा ले। माँ, जीजी आ गई के? हाँ। और आ गई। दिखाओ के ले? साड़ी लाए हाँ। साड़ी लेके? हाँ। साड़ी ले, दो ही ले। ये दो ही पसंद आई मेरे पसंद आई। और तू ही दिखावै थी वा। ये तो बहुत पुरानी है। सुथरी है ना? या साड़ी तो मैं अपणे रुपयां की ल्याई हूँ, अर या माँ दिवा के ल्याई हूँ। अच्छी लगी ना अर्जु? हाँ, या ज्यादा पसंद आई है मन्नै तो। कोई ना, या तैयार करवा लिए वा सुनीता, अर इसका ब्लाउज सिमणा दिए बेटी। ना ना, मेरी तैयार करवा दियो या। न्यू ना माँ, छोरा होया ना, जीजी नै पीलिया घणा बढ़िया ना दिया, म्हारै तो सबनै थू थू करी। कती तो हल्का है ना सुथरा, पहरण में मजा ना आता। एक काम करो, या धोती थम मन्नै दे दो पीलिया के नाम की, अर या थम राख। तू बावली है के? हैं? अर तेरे दिमाग में कीड़े हैं? छोरी अपणे पैसां की ल्या री है। ना, अर पीलिया की साड़ी की के मैच होई? पीलिया तो एक ही बार ओढ़ना था ना, हल्की भारी के होया, पीलिया तो पीलिया होया करै। अर जो चीज मैं ल्याऊँ, वा तेरे क्यों पसंद आवै है? एक बार क्यों ओढ़ना है पीलिया मन्नै, न्यू बताओ। सदा चाहिएगा, बार त्योहार, बरत बरूले, सब क्यां पे पीलिया चाहिए। हाँ, तो पीलिया चाहिए है ना, तो बेबे या साड़ी इसकी दे दे। जिब तन्नै तेरी छोरी का मुंह कोन्या फूक्या माँ, के बेबे, एक काम कर जा, मेरी बहू कै बढ़िया पीलिया ल्या, मेरी कै तो एक बार चढ़ना, बार बार तो चढ़ना कोन्या। जब रो दे है इसके आगे पाछे ना। तन्नै कोन्या बेरा था, जब रो दे यार, मन्नै तो जिद्दे कानां में काढ़ी थी माँ। अरे तो ना लगा। एक बात बता, इब या साड़ी मैं अपणी पसंद करके लेके आई हूँ अर या ही तेरै पसंद आ गई, तन्नै तो दिवाणी और चाहिए, तू मेरे पे उल्टी लेण लाग रही है। ना। तो दीवान लाग रही, जाओ जिधर बार दे। अगर एक बार मेरे एक साड़ी पसंद आ गई तो के जी लिकड़ गया था? एक बार की बात कोन्या, एक बार की बात कोन्या। चूड़ी ले आओ तो तेरै पसंद आ जा है, चप्पल ले आओ तो तेरै पसंद आ जा है। माँ, तन्नै न्यू बेरा घर में एक बहू भी है, उसके खातर भी तन्नै लेणा। ये तो तेरे हिसाब का तन्नै मिलण लाग रहा है, तन्नै भी तो करवा के ल्यांते होंगे शॉपिंग। ये तो छोरी अपणे सासरै जागी, हैं? बस तो रहण दे माँ, बात का बतंगड़ मत बणावै यार। मन्नै तो एक बार कह दी, मन्नै या साड़ी पसंद है तो पसंद है, ठीक सै। अर रही बात जीजी और, संदूक खोल दूंगी, जितनी पसंद आवै उतनी ले लियो। तो संदूक में तू सामान लेना है। संदूक में उगातन मन्नै कोन्या लेके जाणा। इसे तेरे छोरी के रुपये नहीं रे, मोतियां के कोनी। आई बात समझ में माँ, किमे न्यारे नरूले कोन्या, वे नोट सैं। अर ना घणा वो, थारा भाई पे तै ले लियो रुपये, दिवा दूंगी, रुपये चाहिए ना, और तो तू और ले आइए ना, तू गैल चाल पड़ती फिर तन्नै साड़ी ले। मन्नै तो कह दी ना एक बार, पीलिया के नाम की ली तो ली, दुनिया की नणद भाभियां धोती दिवावैं, एक दे दी तो जी लिकड़ गया थारा। बोलती कोन्या। ना बोलण जोगे तन्नै छोड़े तो कोन्या, के बोलां? सो भी कोन्या थम बोलण जोगे। हाँ। ठीक सै माँ, एक धोती पे जात दिखा दे अपणी। फिर दे दे ना, मार दे माथा में इसका। जात तो तन्नै ही दिखा राखी है। बेशरम तो तू ही हो ली बे, तेरे गैल हम बेशरम बण जावां के? हो ली ना बेशरम, बस तो। तू ले जा, इस धोती तै भर जाएगा तेरा, तू राख ले। हाँ, भर जाएगा। तब एक धोती में ले जा। एक धोती में थोड़ी ना साधेगी। या मन्नै पसंद कोनी, तो थम राख लियो, ठीक सै। बता बाण के करूं? कित तै ल्याई इसनै भुक्खड़ नै तू, किमे कोन्या देख राख्या के इसनै? किमे ना देख राख्या इसनै। या जात नहीं होगी म्हारी। जात दिखाणी होवै है, टाल कर दिया कर मेरे तै दीवान की। क्यों माटी कुटवाया? तब मन्नै के बेरा था, सापण न्यू डंक मारेगी। अरे बार का काम हो गया, एक दिन का काम कोन्या। जितनी बार भी आऊं ना, या न्यूए करै है, किमे चीज ले आऊं। चल कोई ना, ये बरड़ा तो के है ना, दवा देवै। तो इसके पैसे ले लिए मेरे धोरै, और लिए ये। ले राख्या, मन्नै कोनी ल्याणे, राखो अपणे धोरै। तन्नू लड़ा क्यों है? एक थोड़ी एक टक्कर मारण में। साड़ी ल्या देती तू। तब मन्नै के बेरा था या बुआ और कोई सी लिया हुआ है तो उस पर हो जाए। बेरा कोन्या इसके स्वभाव का, चलत्तरगारी है या। इसका सुहाण ना होती, टुच्चे घरां की है। इसके पता के दिक्कत हो रही है, कितनी ठीक करवा ले सुसरी नै, जिद्दे किमे ना किमे खराबी आ जाएगी। जरा पकड़ी जाए, शायद डंडा। ले रे, रुपये दे। क्या हो गया माँ, क्यां के रुपये मांगण लगी तैं इबे? क्यां के रुपये? हाँ। वो सुनीता नै साड़ी दिवा के लाई थी, हाँ, तेरी बहू नै ले ली। क्यों भाई? के बात माँ, उसकै साड़ी पसंद आ गई के? अरे ले ली तो के बात होगी? ठीक सै, तेरी बहू सै। हाँ, बहू सै मेरी, पर बहू की गेल एक छोरी भी सै, जो सासरे तै आवै है। अरे उसका किम्मे भी ले आऊं, हैं? जब डंकणी सी, जब हाथ में तै खोस ले है। क्यों? क्यां तै भाई, किमे दिन त्योहार हो गए? अरे थारा जी तो न्यू बेटी नै देण का चाहिए। अरे तम धर धर के बैठ जाओ, तमनै शर्म नहीं आती थोड़ी बहुत? तो माँ, घणी गरम ना हो, पसीना पोंछ, ठीक सै? अर तेरी बहू सै वा, तेरी सेवा करेगी बुढ़ापा में चाल के नै, अर इब वो एक साड़ी ले ली, के दिक्कत आ गई? देख, घणी ही बात रुपये की सै, रुपये मैं दे दूंगा तन्नै, एक साड़ी और ले दी सुनीता नै। सुनीता के सै, उस पूजा के दिवा ली भाज के नै, के दिक्कत आवै सै? तो तू अपनी बहू नै दिवा लिया करे ना, हैं? इसकी नीत खोटी हो रही। इन्हें के ना, तू न्यू बता, इसनै के ना मिलता, इन्हें सारी चीज दिवावै है तू, फिर भी या छोरी कै पाछै क्यां तै लाग रही है? मेरी बावली माँ, उसकै पसंद कोनी आवै आपकी वा ल्यावड़ी, अर दूसरी ल्यावड़ी पसंद आ जा झट देणी ही, अर सुनीता ल्यावै है, पटक देणी पसंद आ जा है। हाँ, पसंद आ जा है, के बात होगी तो आप ले ले है। अरे दोनों लोग लुगाई एक से हो तम, ठीक है? ए मेरी माँ, किसी बावली बावली बात करी अरे जा है। बावली ना करती भाई, ठीक सै ना। तेरे बालक पे विश्वास रख्या कर माँ, अथवा तेरी बहू सै, आगे चाल के सेवा करेगी तई। हाँ भाई, सेवा करवा ली मन्नै, रहण दे। मन्नै बेरा जिसी सेवा करे, उसके बोलण का तरीका तो देख ले। माँ। उसका बोलण का जो तरीका है ना, उसतै चा भी ना मिलै मन्नै। कोई बालक इसा हो जाया करे, मुंह का मुठड़ा हो जाया करे। हाँ, और? मुठड़ी सै, हैं? मुठड़ी सै। के दिक्कत सै? तले तेरे सिर नै फोड़ेगी जब वा मुठड़ी। ए माँ। मेरा तो किमे ना बिगाड़ेगी। कोई बात ना, फोड़ लेगी, हाँ। हैं? बहू सै। एक बात बता, तन्नै बाबू का सिर फोड़्या, वा मेरा सिर फोड़ लेगी। अच्छा? और? ये दांत ना पाड़ै, समझ गया? पैसे दे दिए, 3.5 में छोरी नै साड़ी दिबा के ल्याऊंगी। ओह, दे देंगे माँ, क्यों बावली हो रही सै? 3.5 में आ जा तू। चाल, आऊं सूं। अले, गैल चाल पड़ूंगा। आ जा फिर। मैं इन मोटरसाइकिल नै देख आऊं ऊपर। के देखेगा, आड़े खड़ी चाल रही कोन्या माँ या। मन्नै बेरा है। चालदी, स्टार्ट कोनी होंदी या। ये पैसे देण आळा के मुंह ना है, ठीक है? आऊं, चल। न्यू तो दांत काढ दे, न्यू तो ये बेशरम हो रे, होत घणे। बावली होई रह माँ भी जिन भी। किमे गर्मी घणी पड़ै है ना, इस मारी हो जा है। ठीक सै, दुआ दी साड़ी, बढ़िया काम करे। सुनीता का फर्ज बणा है, आपकी भाभी तै किमे दुआ दे। सही सै। ले माँ, जाऊँ मैं तो। हे बेटी, मन्नै कहूँ थी, एक दिन और डट जा, कोथली और ले जा अपणी, सामण तो लाग गया रहे। ए माँ, हो रही है कोथली, बांध दी तेरी बहू नै कोथली। मैं के कोथली की भूखी ना, मैं तो मिलण आई थी बस, पर मन्नै के बेरा या जागन ये काम करेगी। तो मैं बैठी रह, तू क्यां नै उसकी भड़क ले है? बता, मैं देण लाग रही तन्नै। ठीक सै, साड़ी बाबत बरड़ बरड़ करिए जागी, ले ली, लेवा ली। फिर कोई बात ना, मैं के कहूँ हूँ। हाँ। न्यू कर माँ, जीजी नै तो दे दे 1 दर्जन केळ्यां के रुपये, ठीक सै, अर मन्नै दे दे तू 2 किलो घेवर के रुपये। क्यों न्यू है, सामण आव सै, मैं म्हारे गाम जाऊंगी ना, एक दो दिन रुक के। यो कोई सा मतलब हो गया? तू गाम तै लेके आओगी कि तू दे के आओगी? जमाई भूखे हैं के? अगले के थारी तरियां खाली हाथ चली जाऊं, अगले के सोन शास्त्र कोनी के? अगले खाली हाथ आई थी फिर। तो कह दी ना, केले ले जाओ, जाके बटेरा बटवाओगी, देखण आओगी थारी दो। तू तो 2 किलो घेवर अपणा घर नै लेके जागी और मैं अपणे सासरे भी 1 दर्जन केले लेके जाऊं। अच्छा, इब ती तो थम थारी माँ तै न्यू कहो थे कि कुछ भी कोनी चाहिए, कुछ भी ना लेके जाणा। अरे मन्नै कह दी तो आग लग गई, क्यों? मैं भूखी नित की हो, घेवर कोनी देख्या, फली कोनी देखी। घेवर तो या ले जाती अच्छी लागेगी सासरे में, तू केले ले जाती अच्छी लागेगी। घेवर आओगा तेरे घर तै, ये आंख्यां नै है ना, चुंदी चुंदी ना करे, ध्यान तै सुण बात नै। आता है ना, बहुत बड़ी बड़ी आंख सै, थारा सारा कुणबा की मिला लोगी ना, तो भी थारी छोटी पड़ ना जाएगी। तेरी आंख भी बड्डी है, तेरी जुबान भी लंबी है। भगवान ने तेरी जुबान तो इतनी बड्डी दे रखी, कोई हद नहीं, या भीतर बड़ती है। थारी ब्योड़ कोनी तो, थारी भी गज की। तो फिर तेरे तै बोलण की किसने कही है? मैं बैठी हूँ भाई देण आली, समझ गई? हाँ, मैं तो थारा राज आओ ना, जब तुम छह केले दे दियो दर्जन की, तो टाला कर दियो। ए माँ, दे दे घेवर, मैं कोन्या जानती का, मैं तो मन देखूं थी दोनों माँ बेटियां का, पर तुम तो दोनों नीत या मन देखेगी, देखो रे। हाथ पीट के तू चाहे सिंदूक की सिंदूक बांध दे। जीजी, इतना दिमाग तो थारे में भी होना चाहिए। सामण में कोथली पीहर तै आया करे ना कि छोरी जाया करे, तो दिमाग तो लड़ा लेती दोनों। अब माँ के ले सठी आ गया। दिमाग सारा तेरे ते दे रखा ना भगवान ने। मेरी ओर तै जी कलाकंद ले जाओ, मन्ने के। देख लिया। या दो बोल मीठे बोले तो के हो जा? बोले कोनी या, या दोपड़ पिट्टा सांप सै। न्यून की भी, बण में भी, सण में भी, इस लुगाई की था नहीं पाओगी, सबकी पा जाएगी। घुन्नी, चर्रो। तू बैठी है, तू बैठी है, जब यो हाल है, अगर तू काल नै मरगी, फिर ये बुला लेंगी? टाल कर दी बे बयान की। टाले है फिर, मैं तो जाकू भी कोना। और के रहा हो, जिसका इसी ने टाइम हो गया जीजी। देख ले, सापण के। चल, तू मन्ने छोड़ आ, मेरा दिमाग खराब हो रहा है। ये छोरे ने भी जमा चिंता कोनी। देखिए, जेली तो माटी में गेर रखी सै इसके, अर या तूड़ी पड़ी सै, इसने समाओ कोनी, नू कोनी। अक मींह बूंद का डर सै कि मैं इस पर ढक दूं। हैं? बाबू, के करे है? अरे, के करूं सूं, तने दिखा कोनी? या देखिए, कितनी दूर में फैल रही सै, या कोन दिखती तने? बाबू, या तो मन्ने भी दिखे है। दिखा कड़े सै, दिखा तो इन्हें इकट्ठी करके ना, और इस पर कोई कागज कुगज ढक दे यार, बूंद बांद आएगी तो या सारी खराब हो जाएगी। खराब तो हो ही रही बाबू, तेरे तै कही थी ना, दे दे मुर्गा फार्म, उसमें नीचे गेर लेंगे, तो मानता ही कोनी या बात, खराब हो रही सै या, देखिए। अरे किम्मी खराब कोनी हो रही, ऊपर ऊपर तो थोड़ी भीज रही सै, नीचे सारी ठीक पाओगी, डंगर कोनी खा लेंगे? चल छोड़। मुर्गा फार्म वाले के देंगे? चाबी दे दे मन्ने तू एक बार। ईब कड़े जागा बाइक लेके, या तूड़ी इकट्ठी क्यों कर लेना है? वा सुनीता आओ सै, उन्हें लेके आऊंगा। वो आओ के? हाँ। फोन आया था? हाँ, फोन आया था, नु लिया हूँ। मन्ने तो ऐसा लगा रोला राला मचा रख्या हो, कि मैं नुए बोल रही थी फोन पे। रोला राला मचा रख्या हो? हाँ, मन्ने लग गया ऐसा। बेरा कोनी भाई, वा चाबी तो भीतर धरी सै उड़ै। अलमारी के ऊपर है, मैं के गोज में ले रहा हूँ। ठीक सै बाबू, उन्हें लिया हूँ एक बार जाके, फिर आके यो कर दूंगा। हाँ, आके कर दिए इसने, कर दूंगा नी, नुए कह दे सै। हाँ, कर दूंगा, कर दूंगा। काम करे कोनी। सवेरे काम का सांझ का कर दूंगा, सांझ का बोला सवेरे कर दूंगा। बेरा नी बालकां का भाई, कसूता काम सै। चल आके कर देगा। बेरा नी कित रह गया, कितनी देर होगी फोन करे, इब तक ना आया है। इतनी देर क्यां में लगा दी? देर की पूछ मन्ने, बाबू है ना तूड़ी कट्ठी करवाण लग गया, फेर मैं कहा रुक जा, मैं सुनीता ने ल्याऊं, वा सै जद आ गया। तूड़ी तो बाद में भी कट्ठी हो जा, मैं भी करवा दूं, अर नू तो देख ले, एक ऊपर तो फिर पंचर हो गया आंदी आणे। हाँ, सारे काम उल्टे होणे हैं ना, फिर कोई सीधा काम करना तो कोनी आंदा। देखिए, देखिए, गिटार दे रहा है मैं, कर दे काम ना कर दे। ध्यान रखे इस चीज का यार। अरे काम कोना करती, सारा सामान हटा के ना, अरे अपना कमरा वाला फर्नीचर इसमें सेट करवाना आज। इसमें पहले एसी तो लगवा लिया, एसी बिना पार ना पड़े यार, गर्मी एसी बिना तो पार पड़ जाएगी, वो सारा कमरा टपकण लाग रहा, उस बिना पार पड़ जाएगी के, नू बता दो। अरे नू है, एक दो चार दिन की बारिश है, खत्म हो जाएगी। इसमें क्यों? रहने दो, ये कमरे भी ना थारी माँ की और बाहण की तरिया हो रहे हैं। मेरे गेल एड़ी लगाने में कमी ना छोड़ते। बावली, तेरे गेल कौन एड़ी लगावे था? अरे सुन, मेरी माँ, मेरी बाहण कोनी एड़ी लगावे। अरे तेरा ध्यान रखा करो उनका थोड़ा बहुत है। बात बताऊं? हाँ। खान पर मेरे गेल एड़ी, क्यों तुम नू ना करया करो सारे ना, ठीक सै? तो तुम नू देखो ना, जब थारी बाहण आ जाए ना, जब थारी माँ मेरे तै बोलना छोड़ दे है, बात बात पे छो में हो जाए, उसके जाते ठीक हो जाए एकदम, तो ऐसा क्यों हो जाए? बेरा के है, माँ बेटियां की तगड़ी गुट जा है, इस मारी वो बात करण जाते तो बोलना कम कर दे है। तो किसी की बेटी हूँ ना, और बोलण की बात ना होती। मैं अगर नू कह दी ना, माँ या चीज मैं ले लूँ, मेरी बेटी की है, माँ या चीज या मेरी बेटी की, मेरा कुछ है या कोनी इस घर में? सारा सौदा तेरा सै बावली। अरे वा तो दो चार दिन की मेहमान सै, चली जाएगी, पाछे तेरे धोरे माँ रहणी है पूरे दिन, पूरी जिंदगी। वा तो जा ली, समझे, बिना मिले गई ना थारे तै, मन्ने बेरा था उसका, उसके लक्षण ये हैं, जब जरूर ना हो ना, जित भाई दिख जा, और जब उत भागना हो ना लपेट के सामान है, जित उसने माँ दिख जा है, भाई ने कदे बता के भी ना जावे। उससे का फोन है तो? और है, ठा राख्या उसका फोन, आग लागण दे उसके फोना में। सिबली बाण ना, रिप कहना राखी पे उसके जाने की कोई जरूरत ना है थमने। तू किसी बावली वाली बात करे, बाहण के जाया करे। और सुन, इतनी अगर बाहण ढंग की हो ना, तो जाया करे। क्या है जो कि बाहण कोनी, मेरे तो नू समझ ना आती, भगवान ने वा बाहण दी, उसतै अच्छा एक भाई दे देता थारे। ठीक सै भागवान, इतनी किलकी ना मारा, देख छोरा किलकी मारना रहा है, 10 मालूम नहीं कोई। ले आया बाबू। लो बाबू। ले ठंडा पी ले बाबू। हाँ बेटा, मैं के ठंडा पिया करूँ सूं। कोई बात ना बाबू, गर्मी हो रही है, पी लो थोड़े से। बेटी तू पी ले, एक काम कर, मेरे खातर तो चाय बना दे। चाय भी बना दूंगी बाबू, कोई ना, पी लो फिर, के बात होगी। अरे ये ओके के पीण की इतना ठंडा कोनी हो, सेधा कोना। सीला है से भाई। सही, एसिडिटी ना होगी इससे बाबू। रहण दे एसिडिटी ने, इसतै अच्छी तो बेटा नींबू पानी बना ले, ये तो बीमारी से। कोई ना, आज पी ले बाबू, एक दिन में किम्मे ना होवे। ना होवे। ना तो भाई कोनी ठीक लागे, ना मैं कोनी पीऊँ, घणा सीला सै यो। और मैं एक काम करूँ हूँ, प्लाट में जा सूं तो डांगर डूंगरां ने देखूँ सूं, कदे बेरा कोनी उड़े सुन्ने डांगर हैं, ले जा, मार जा कदे डांगर है। ठीक सै पापा, मैं चाय बनवा के भिजवाऊँ। हाँ। ठीक सै बाबू, मैं ले आऊँ चाय बनवा के। ठीक सै बेटा। बता, पी ले रे बाबू, के सेधा थोड़ी ना है। बाबू ना पिया करे ठंडा ठंडा, बाबू ना चाय का शौकीन है। कोई बात नहीं, चाय बना दूंगी फिर मैं। हाँ, चाय बना दिए। इन बातां छोड़, तू छो में क्यों आ रही थी फोन पे? छो में तो क्या आऊँ थी, वा मेरे लिए भाभी कोनी के, टुच्ची नीत की। वा दो साड़ी लेके आई थी, उनमें तो है ना एक साड़ी छांट ली, के या तो मेरा पसंद आ रही है। एक बात बताओ, मैं उड़े जाके घर ना जब मेरी माँ दुआ के ल्याई है और उनने चीजां मतलब या चीज भी मेरा पसंद आ रही है, या चीज भी मेरा पसंद आ रही है, इसी भूखी नीत की है, दिमाग खराब करके धर दे है। मैं तेरे तै नाट्या था ने, ना जा, जठे तेरी इज्जत ना हो, क्यों जा उठे? फिर मैं अपनी अगर तन्ने तेरी माँ तै मिलने का जी करे तो अड़े बुला लिया करे। अड़ा बुला ले, जरूरी थोड़ी अड़ा बुलानी, घर ना भी जाण जी करदा होगा कि नू थोड़ी ना होया करे। बहुत कती जात दिखा रही है। एक साड़ी के ऊपर बेइज्जती करवा दी, साड़ी की दुकान करा दूं मैं तेरी, ठीक है? मैं के साड़ी लेण जाऊं हूँ, मेरे माँ तै मैं नाटू थी, अक रहण दे माँ, मैं कोनी लेके जाऊं किमे भी। बोल, 70 बात बनाई होगी उनने, तू बेइज्जती करवाओगी मेरी? बेइज्जती तेरी, तेरी के बेइज्जती मेरी कोना होंदी। तेरी होवे ना तो जावे ना है, ठीक है, तेरी होवे तो बेइज्जती। तो कौन सी छोरी जो अपने माँ बाप तै ना मिलण जागे? तो तेरे तै कह ली के बार अड़े बुला लिया कर तेरी माँ ने, ना जी लागता तो। इब आगे जाऊंगी कोरा मैं, माँ तै कह आई मैं, तेरा जी करा ना तो मेरे तै मिलण नाड़ा आ जाइए, मन्ने कोई सीधे कोथलियां की जरूरत ना है। सही है, ना जाया कर, जड़े इज्जत कोनी उठे, बता क्यों जा तू? ठीक सै, आगे तो टाले है फिर, मैं तो जाऊँ कोना। ले मैं बाबू खातर चाय बना के दे दी, आई हूँ भाज के। बता, करवाए बेइज्जती। अरे सुने, उस पर गाड़ी पे जाऊं मैं, तो हो सके मैं करवा चौथ पे आऊंगा इब। या साड़ी पहर लूँ आज तो, सुथरी लागेगी। चाची और भी तैयार होने लाग रही, इतना जब तक तैयार हो जाऊं, फिर इकट्ठी कहानी सुन लेंगे। किसका आ गया फोन? काम के टाइम पर आवेंगे फोन भी। हेलो, आप कौन बोलण लग रहे हो फिर? इब सै कित? के? माए, 10 रुपये। भाई, सर दिन सुनीता के चल। सुनीता चाल, क्यों गया? के बात होगी सुनीता के? तेरा जीजा हो लिया। जीजा हो लिया? नू कुकर माँ? चल दे। संभाल तो अपना आपने। उसने बोले वो चल पड़ेगी। माँ, तो चाल तो खड़ी हो तो फिर आजा, आजा। मौसा, जो बननी थी, वा बनेगी। ये दोनों है, दिन बाड़ी हो जाए है, उसके बाद में छोरी ने म्हारे घर भेज दी। क्यों? घर ने के गड्ढे गया? धणी खाणा था उसने खा गई। इब इसने उठ और ले जावां, बचे कुचे माणसां ने और खा जाएगी। दे मौसा, नू ना कहियो इसी बात करूं, बाकी ठीक के बात करूं। थारे घर का एक के तो दीपक था, वो इसने बुझा दिया। किसी बावली बात करण री सै। इसका के कसूर सै? ये तो भगवान की मर्जी थी। अरे मौसा के दूसरा टाबर थोड़ी है, पूरे राख देंगे, आगे दूसरे को बैठा देंगे। क्यों बतेरी छोरी रहवै आपके ससुरा की सासू की सेवा करण खातर, इसने बेरा के मौसा बूढ़ा ठेरा है, उरे टूक पो लेगी, उरे रह लेगी, इसी भली हो तो आपका धणी ने ना जिवा लेती। दीपक, डांट ले रे इसने। मौसा। तो रोण लाग जाऊं। चुप रह जा, बात कर रहे हम। मौसा, इसकी बात दिल पर ना लियो, या आधी बावली सै, नू बात करदी रहवै है। देख, हाथ जोड़ के थारे तै कहूँ, महीने एक में म्हारी छोरी ने म्हारे घर भेज दियो, हम कोई राह घाट घाल ल्यांगे म्हारी का। ठीक सै बेटा, तम जिस तरह करोगे, मन्ने तो मंजूर सै। जिस तरह की के बात हो थी, इब थारे घर ने अनाज थोड़ा पड़ गया के, छोरा मरते यार जिसने टपा दोगे, म्हारे घर ने भी इतना फालतू कोना अनाज। अर के देखा भाली करोगे उठै ले जाके ने, दूसरा प्रथा करोगे के? सै या, कौन ब्याह होगा इसने? एक बार इसका ले दे के ब्याह होया था, दोबारा चाल पड़े प्रथा करण। अगले के दिन बाड़ी कोनी होए सै, इबे पहले दूसरे ब्याह की सोचण लागे भाण भाई। अर माँ, तीनू एक से हो रहे हैं, तो थोड़ा सोचो, पहले वो ढूंढ टपका है। बेटी, नू कोन बोल्या करे सै, सोच समझ के बोल्या करे। तम बड़ा बोलो हो, बेटा की आग इतनी सीळी ना होई सै, दूसरी कभी वाण की तैयारी कर दी बहू ने, किसे बाप सो। बहू, थोड़ी सोच समझ के बोल ले, तू बोलण के लाग रही है? अर कम से कम न्यू तो देख ले, तू बैठी कित सै? अर म्हारे पे भारया कोन्या या। थम ना देखते, थम कित बैठे और थार पे भारया हो ची ना हो माँ, तू भी विधवा है, तेरा धणी ना जीता इब, जो तू अपनी छोरी ने दोबारा ले जाके ब्याह देगी। सारा ना रुपया कमाणा धरणा इनका हाथ में है इब। और बार बार भाणा ने ब्याह जावांगे के, यो एक काम रह गया हमने अपनी जिंदगी में। चुप रह जा, देख ले माँ सही कहना है, कड़ बैठी सै। रहने दो, थम भी उरे आके पलटे हो। चौधरी साहब, मेरी सुनो। हाँ जी, बोलो। हमारी बेटी गेला तो जो बीत गई सो बीत गई, बेटा तो तुमने भी खोया है। मैं तो न्यू चाहूँ हूँ, बुरा मानण की बात कोन्या, और बड़ी जिंदगी छोरी की न्यू नहीं कटेगी। घरां ले जावांगे हम अपने। बात तो ठीक सै जी थारी भी, और मैं भी न्यू सोचूं था कि या उरे रहेगी ना, तो उसका ये बात याद आई जाएंगी, या भी घुट घुट के मर जाएगी अठे। तो मैं तो न्यू सोचूं, मौसा, ले जाओ तो ठीक रहे। जो थारा 6 महीने वाला काम सै वो कर लो, उसके बाद में हम ले जावां म्हारी। ठीक सै। ठीक सै बेटा। ये बापा चाला करना है, अक उरे इसे बात पे बात करे जाओगे। मेरे तो नू टेंशन होगी, चार टिक्कड़ इसके और घालने पड़ेंगे टाइम गैल। बुआ। संदीप। राम राम बुआ। राम राम रे बेटा, न्यू क्यूकर रे? अच्छा बुआ, तै तो मतलब याद ए कोनी करे, तै गेड़ा नहीं मारा, ना थम किसे रिश्तेदार ने बुलाओ, रिश्तेदार ने छोड़ तै भतीजे ने याद कोनी करदी, हाँ। तो मैं नहीं आऊं के? अरे संदीप, इसी बात क्यों कह बेटा, हैं? मेरे तो बतेरा याद आवे अर भाई, जाण का टेम कोना लागता, के करूं? घणा काम धंधा का चक्कर। ए बेटा, के बताऊं, मौका सा ए ना लागता। मौका सा तो के को लागता बुआ, तेरा जी कोनी करता घर बासन छोड़ण का। ए भाई, अरे यो काम धंधा है ना बुआ, सारी उम्र न्यू चाली जागा। अरे बेटा। पर गेड़ा शेड़ा मार दी रहा कर। अरे मार दूंगी गेड़ा। ए अर्जू, ए पाणी ले ये गिलास। अरे मैं तो कई साल में तो बावड़िया हूँ, मैं खुद। राम राम। सुनीता? अर नू कुकर? के बताऊं बेटा, बटेऊ गाड़ी चलाया करता, एक्सीडेंट में मर गया। बुआ, के बोलण लाग रही है? अर जिक्रा कोनी म्हारे तै तो कोए, ना घर क्यां ने मेरे आगे जिक्रा करया, ना और किमे। बुआ, इतने पराए हो गए के दुख में भी कोनी बूझण जोगी होई। अर बेबे, ओड बड़ा पहाड़ टूट गया थारे पे। अरे कम से कम थारे मामा बालक सां, जिक्रा तो कर दे कि भाई आ जावां, सौ ढाल की दुख सुख की बतलाई जा। अर देख, इस तरह की बात आग तै भी तेज फैल्या करे और फिर म्हारे तै कोनी पूछी। बेटा, इस बात का तो जिक्र ना करया। मखा बेचारे भाजेंगे, क्यों दुखी, तेरी माँ पहले ही बीमार रहे है। माँ तो बीमार रहे सै, बात की बात कोनी, पर इस तरह चीज में आया जाया करे, ठीक? रिश्तेदारी और के काम की हो सै, सुख सुख में आया करे। ब्याह में तो तने बुला लिए बुआ, अर इस दुख घड़ी में तो हर ले भाई, पानी पी ले, कोई बात ना। इब अपना हाथ में तो सै कोनी, देख, जो नसीब में लिखा उसने कौन मिटा सके है? देख बुआ, बुरा ना मानिए, ना बेबे तू मानिए, एक बात सी पूछण का जिक्र सै। हाँ। वो कै दिन हो गए साहब ने जाए? थोड़े दिन होए बेटा, घणे दिन की बात ना होई। अच्छा, थोड़े दिन होए हैं, तो एक बात कहूँ, वो पिलसण पालसण बन गई? इब तो भाई किमे ना बने है। ना बनी है, तो पिलसण तो बनवाओ कम से कम। भाई, उसने दीपक ने तो टेम कोन्या, वो तो बात गेल्या न्यू कह दे है, करवावांगे, करवावांगे। बुआ, टेंशन ना ले तू। बेबे, तेरे कागज पत्री मन्ने ल्या दे, अर मैं बनवाऊँ पिलसण। अर एक बात और, तू तो खूब पढ़ रही है। पढ़ तो रही हूँ भाई, पर किते नंबर तो ना पड़्या है। नंबर। रही कागजां की बात, तो कागज तो मेरे आड़े कोनी, सासरे में, उड़े तै मंगवा दूंगी मैं। हाँ, चलो, वो तो मंगवा दी और पिलसण बंधवा दूंगा तेरी। और फिर तू सुथरी ढाल पढ़ रही है, मैं तेरी बढ़िया ही किते नौकरी की दो तीन जगह बात चलाऊँ हूँ। और बढ़िया किते नौकरी थ्यागी, तू उड़े बैठी कमाओगी। अरे भाई, न्यू है, इसका बेचारी का दो पीसा का जुगाड़ हो जाएगा। या कहूँ हूँ, पहाड़ जोड़ जिंदगी है, नू ना कट्या कर। अर जा आदमी अपना खुद तै कमाना खाना सीख रहा हो ना, फिर दिक्कत कोनी आओ कित्ते भी। आदमी कित्ते संसार में चला जाओ। दूसरी बात या भी है भाई, मैं इन पर भी बोझ ना बनूंगी, अपना दम पर नू है, खुद पर निर्भर हो जाएगी छोरी। बिल्कुल बेटा, ये तो तसल्ली सी करिए तू थोड़ा तगाजा करके, हैं? बुआ, टेंशन ना मान, ये मेरी बाण की दिक्कत हो रही है मन्ने तो बस। और तो किमे ना, मैं तो इतना कदे तेरा फूफा भी याद कोना करया मन्ने तो। क्यों, बालक हो गए थे हाथ में लेण दम, मखा चल रहा है, पाल पोस लूंगी इनने। अरे जब ये छोरी पर पाड़ पड़्या है ना, बैठ गई भाई ठिकाणा कती। कोई ना बुआ, जो ऊपर ने लिख रखा है ना, आपां ना टाल सकदे। पर इब जो आपां जो बेबे आड़े बैठा रखी, या गलत सै। इसके दो रोटियां का राह हो जाए ना, वो बढ़िया बात सै। ठीक सै बेटा। तो टेंशन चाह बना दे बेटी। ना, ना, चाह। और वो न्यू करिए, फोन कर दिए तेरे सुसरे धोरे। हाँ। वो कागज पुछवा देगा। फोन पे भिजवा देंगे ना, हाँ। तो भी मैं बनवा दूंगा। और टेंशन ना लिए बेबे, हाँ? तेरा भाई सै। हाँ, संदीप का नंबर दे दिए बेटी। हाँ। हाँ, बना ले। बता, कोड बात हो रही इस घर में, और हमने बेरा ए कोनी, के जीणा सै। तेरे पे भरोसा है, करिए इसका जुगाड़ माड़ा हा। न्यू है, सारे दिन मुंह लटकाए बैठी रहे है, दो घड़ी बाहर भीतर जाएगी तो थोड़ा जी भी राजी रहेगा। चलो, ठीक सै बुआ। कितना खाए गया भाई। हाँ, तैयार है खड़ी। और तैयार खड़ी थी भाई। आ जा, बैठ ले। देर लगा दी भाई। यार, कितना जाम लाग रहा है, न्यू बेरा तन्ने फाटक धोरे। जाम तो रहा भाई, भाई। माए, ए माँ, ये टिंगरी ने जमा ए जात पिटवा के धर दी, इसके शर्म लिहाज सै कोन्या थोड़ी बहुत भी। या रोज संदीप गेल्या टंकी ने बाइक पर जा ले है, गाम वाले के थूकेंगे? बेशरम, किमे तो शर्मा ले, उसके मामा का छोरा है, भाई लागे है वो। है क्यों कती तेरी शर्म भाजगी? और गाम के अंत मैं देख लूंगी, तू डट जाएगी तो। एक बात बताऊं माँ, मैं जो भी करूँ ना सही करूँ, लेकिन हमेशा थमने मेरी बात गलत ही लागे है। और गाम में किस किस का मुंह पकड़ोगी? वा दांत पाड़ती इस तरह जाए, ताजा ताजा विधवा हुई है, एक साल भी कोनी हुआ उसने। जो वा बैग ठाके चाल पड़ी रोज नौकरी करने, क्यों भूखी मरे हो रहा है, उसने कुछ खाण पीण ने ना मिलता? तो तेरे के जोर पड़ा है? दो पीसा का अपना धंधा कर लेगी। मेरा जोर यो पड़ा माँ, तू तो काल नै मर जाएगी यार, सारी जिंदगी न्यू कलेमा म्हारा गल में घल गया, हमने तन्नै इसे कलाम्यां तै डर ना लागता, तन्नै करण के काम ना करणे आंते, तू बेमतलब के कामां में घणा दिमाग लगावै है। अपने दिमाग नै तो अपने धोरै राख्या कर, मतलब मेरी छोरी के पाछै लागै। वो जीवै था, जब वो पाछै लागी रहंती, हाय यो लेगी, हाय यो लेगी, इब वो मर गया, तै भी इस बड़, उसनै जीण देगी, कोना जीण दे, के ठा री है वा तेरा? मेरा वो सब कुछ तो ले रही, उरा के उसने मेरा चैन खराब कर रखा है, ठीक सै। एक तो सारा दिन दगड़ दगड़ धंधा करूं, ऊपर तै वा ले है सिंगरे हर पार, सिंगरे हर पार। तेरे बाप ने शर्म कोनी आती? तेरे बाप ने न्यू कह दे। जैसे है ना माँ, नहीं, नहीं, विधवा घर तै बाहर कोनी लिकड़्या करें। पर ना, मैडम तो रुपये कमावैगी, बेरा कोनी किस खातर कमावै, किस घर में लेके जागी कमा के नहीं तना। ना, तू इतनी बोलण लाग रही, तेरे बाप नै टाल कर दे है, नाट जा है, न्यू कह मैं तो एक कै जांगी, मैं सासू नणदां के घर में कोन्या जां। अरे बाप नै बेरा कोनी था ना सासू नणद इतनी नीतली है, और न्यू भी ना बेरा था उसनै के नणद पीहर में रहण की मारी आपका खसम नै मार देगी, समझी? बताऊं के तन्नै? सही बोलूं माँ। शांति तो है ना। अर मन्नै इब तो या बात तेरे तै बताई कि वा रोज उसकै गेल्या जा है, अर इब कंतर बेटे नै बताऊंगी, तू ही बता लेना। हाँ, तो तू ही बता देना है, कसर क्यों छोड़ रहा है बेटे, डर लगा है के? माँ बेटी दोनों एक सी होती जा। बताऊं के तन्नै, चप्पल इसी मारूंगी काढ के ना। क्यों? जब मेरी छोरी पे इल्जाम लगाया है तै। अच्छा, तेरी छोरी तो जणा मूर्ति सै, देवी है, सती सावित्री की। जा नै, मैं तेरा मुंह ना लागणा चाहती। मुंह ना लागणा चाहती। तू सै क्या दीन की? तेरा बालक में माँ 70 खोट सै, आपका बालक संभाल, समझी? और वा विधवा, विधवा रहेगी, कुंवारी छोरी ना बन जा। हाँ, ते मेरी विधवा ही ठीक सै। विधवा ठीक सै। तेरी जड़ा ते तो बचेगी। बच ली। न्यू शर्म नहीं आती, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? अरे दुखी है बेचारी, उसका ऊं दुख बंटवाणा चाहिए, दूणी उसका कलमा लावा संदीप बाबत, हैं? अरे नेग में, नेग जोग तो बरत ले हरामजादी। सुणे के? के काम ला इतनी चा? के बात है? बात या है, जिसके घर में एक दो आदमी होया करे ना, उनका बणा करे लिमिट की चीज, समझे? अच्छा। थारे तो सब कुछ अंधाधुंध बणा का। धड़ी तो मन्नै रोज पाथणी पड़े है, और धड़ी रोज चा का टोपिया चढ़ाणा पड़े है। पाथणा के मतलब होया करे? गोबर पाथणा होया करे। और रोट भी पाथणे हो है, क्योंकि जब आपां तीन जणे थे ना घर में, तो खाणा बणाया करता, रोटी बणाया करती। इब एक तो थारी बाहण आके धरी गई, ऊपर तो थारा वो मामा वाला छोरा आ रहा है संदीप, पथेंगे तो रोटी इतने इतने जणा के। ऊपर तो थारी बाहण का यो सुख भी कोना मन्नै के आटा लगवा दे, सब्जी कट दे। है, महारानी नई नई विधवा हुई है ना, तो पूरा रेस्ट लेगी, जी से लेगी घर ना बैठ के। तो स्याणी, खुद ने भी देखना चाहिए आदमी ने इस चीज में तो, है, तै भी खुद समझदार सै, उसके पहला दुखां नै मार राखी है, हरी तै ऊपर तै ये बोल बोल है ना, ये बोल बोल है, ये बोल कौन सा दुख ना मार दी वा? धणी गया, मन्नै तो उसका मुंह पे 1% भी दुख ना लगता। उसने उरा आई ना कै दिन हो गए, वास्ते तुमने रोती देखी है? धणी जाना, आंसू कोनी। धणी जाना कोई दुख नहीं लागे। ओ है दुख, जो लुगाई माने ना उन खातर दुख होया करे। थमने के बेरा? अच्छा, मन्ने के बेरा? बेरा तन्ने कोनी स्याणी, ठीक सै? तै करे बेहुदी बात सारी, तन्ने ज्ञान नहीं कोनी, बिना ज्ञान की बात करण लागी। एक बात बताऊं, एक तो ना, थारी बाहण विधवा हुई नी, इसमें मेरी गलती ना, हर बाहण ना थारा वो मामा वाला बैठा, उसने सुनवाओ ना सारी बात ना, जोर जोर ते चिल्लाऊंगी ना, चालता दिखेगा वो भी। चल। और गेल्या थारी बाहण। क्यों खुद की जात देना रही है? आ क्यों अगले की लेना जात इनकी है, आके ना पड़ जाएंगे। थोड़ी मंदी बोल ले, मंदी बोल ले। ये गाटरा ना पाड़े के ऊपर एक काम वाली बाई लगवा दो, अगर मंदी बुलवानी हो तो। भरी गर्मी में आपकी बाहण तो पड़ी रहो, उसे स्याला कमरा में आड़ा पूरा दिन। मैं कह दूं, काम वाली बाई की ढाल रसोई में लागे रहो, पाछे इन्हें चाह चाहिए, दोपहर में इन्हें दोबारा रोटी चाहिए, सवेरे न्यारा नाश्ता चाहिए। लिमिट होया करे आदमी की वाल, उस लिमिट में रहना चाहिए लुगाई ने, ठीक सै, एक दायरा बना के रख ले। थारी बाहण विधवा होगी, इसमें मेरी कोई गलती कोनी, आई बात समझ में? और हाँ, इब उसकी घणी मेर लेण की जरूरत ना है थमने। देख राखे तुम, किसे के मन गुण के हो बाहण के। तन्ने समझाना, ऊँट ना रेल में बैठाना, वा बात बन रही। बिठा दिया ना ऊँट रेल में, चाल ल्यो और बाहण जाओ और पकड़ा दो चा, मेरे बस की कोनी बाहण आणा सबका आगे। आए सही माती बन के ना, प्या दूंगी ना डुड्डू। ले, बोड़िया ने भी संभाल आऊं, और किम पिलसण के रुपये सै, वे दे आऊंगा। जय बाबा गोरखनाथ, ये कृपा दृष्टि, बेरा कोनी किस हाल में होगी, राजी खुशी का तो बेरा पड़ आऊं। ठीक सै। सुनीता ए, कित गई बेटी? राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। ठीक सो ना? हाँ, कति सही है, आप बताओ। बस ठीक सूं जी, कई दिन हो गए थे, मखा सुनीता का बेरा पाड़ आऊं। क्यों म्हारा मोह पड़ रहा है, म्हारी भी बेटी वर्गी सै। बेटी वर्गी क्यों है जी? बेटी ये है। कोई मानो तो जी सुसरा भी धर्म का बाप हो है, अर ना मानो तो कुछ भी कोन्या होता। के करां, करम माड़े हैं बेटी के। ठीक कहो जी या बात तो। अर बड्डे स्याणे नू कहा करें हैं, माँ बाप तो जन्म देण के हों सैं, करम के साथी कोनी होंदे। ये बालकां जो करम में लिख राखी ना, वाए बणे सै, अर जो भगवान की मर्जी सै, वो ही होणा है जी। इंसान की सारी सोची ओड़ ना होती जी। आदमी सोचे किम्मे है अर बणे किम्मे है। हमने के न्यू सोची थी, अच्छा बढ़िया थारा घर परिवार था, ब्याह थ्या दी थी। ये वाए बात है, जन्म देण के साथी हो हैं, कर्मां के थोड़ी ना थे। और एक बेटा जी, हर एक बेटा जिसका चल्या जा, उस बाप पर के गुजरे है, वो तो मन्ने बेरा सै। अर दोनों घरां में दुख पड़ गया, थारे भी अर म्हारे भी। के करां फिर, भगवान की मर्जी आगे किसे का जोर ना चलता। मेरे तो फिर भी न्यू है जी, कम तै कम बहू बेटे तो सैं, आपका तो कति उजड़ डेरा हो गया। हाँ, अर फिर सुनीता का छोड्या का भी कोई फायदा ना था। ले न्यू सोचां है कि ले भाई, उड़ै दुनिया बात बनाती है ना, वार कोन्या लांती। दुनिया ही बात बणावै जी, अर उड़ै रह नै तो वही बात घूमी जा रे, वही घूमी जा। छोरी 24 सारी जिंदगी लिकड़ै ना है उस माहौल में तो। यो तो ठीक करया तम उरे लियाए। अर मैं तो चल, मैं चाह पाणी बनवा दूँ। कोई ना, चाह पाणी तो बनवा लियो, मैं पिलसण के किमे रुपये इकट्ठे हो रहे थे। अच्छा। हाँ, तो वो ले आया था। देखो, मेरा तो के खर्चा है, मैं तो एकला सूं। अर ये सुनीता ने दे दियो, उसके काम आ जाएंगे, बेचारी बरत लेगी। बरत लिए जी, रुपये भी क्या करां, आदमी आए गेले अच्छे लागे हैं। ये जरा बिना घरबारी होए के ये भी अच्छे कोना लागते। देखो जी, माणस का हाथ में किम्मे कोनी, अपणा हाथ में वार ने तो या कहाणी होणे कोन दिया। फिर भगवान ने जो लिख दी, वा लिख दी। फिर नू सै थोड़ा बहुत देख, माणस का सहारा लाग जाता, माणस का सहारा हो सै। ले सुनीता, मौज होगी। मौज की गई भाई, बहुत बढ़िया काम हो गया। ले, अर सुण। अच्छा, चाय पानी पिए ये। चाय पानी पीने का मन्ने कोनी टाइम। तू बुआ ने कह दी नू के मिठाई बंटवा देगी सारा किते। भाई, तू चलेगा तो थोड़ा अच्छा लगेगा। चाय पानी पी जाइए, क्या हुआ है? तू पिछली बार भी न्यू छोड़ के चला गया। पिछली बार आली ने छोड़, ई वाली ने देख। अब मन्ने भी तो घणे काम सै, मन्ने भी संभालना पड़े सै घर। और पर मेरे या खुशी है कि तन्ने नौकरी मिल गई, बस मैं तो इसे में राजी सूं। भाई, नौकरी तो तेरी वजह तै मिली है, अगर तू कोशिश ना करता ना, कित मन्ने नौकरी मिला। नू बता, नू तो फिर मैं बेरा ना किसने लगवा दूं। तन्ने भी तो मेहनत कर राखी, तै भी तो पढ़ रही है, हैं? तै कह है कि बता, मन्ने लगवा दी। मन्ने तो वा कहा करा, आंगली सीध करी है, अर तै तेरी मेहनत करोड़ी रंग ली आई। फिर भी भाई, आंगली सीध करणी आई बड्डा है, इब तेरा ही नाम चाल लगा कि भाई ने लगवाई नौकरी। इतनी देर में तो तू चाय पी लेंदा। अरे, फेर वाए बात। फेर वाए बात, देख, 2 मिनट में, फेर इब कद आओगा, नू तो बता दे। टाइम लगेगा ना, पक्का गेड़ा मार के जाऊंगा, ठीक सै? अब कह दी बुआ ने, नू का फेर पी के जा, चाय पानी और मिठाई खुआइयो। ठीक सै, दाऊ जाइए। ठीक है भाई, दाऊ जाइए। हाँ, हाँ, दाऊ जाइए। इब तू देख, तू कड़े सी जागी दाऊ। के बात होगी? क्यां तै पाछा लाग रही है तू? तू है भाभी लागू, शर्म लिहाज कर ले थोड़ी बहुत, जमा बोलण का लखण कोन्या। आजा भाभी, तेरे तै भी बताऊंगी बात तो। बात तो मैं बताऊंगी तेरी, चल। बाबू। राम राम मौसा। थम कद आए? बस बेटी, आया था, थोड़ी देर हुई। ठीक सै तू? हाँ, ठीक सूं बाबू। के बात हो, क्यां धापण लाग रही है? वो माँ, मेरी नौकरी लग गई। अच्छा। नौकरी लगी? नौकरी लग गई? सही है, बहुत अच्छी बात है। माँ, मैं भी तन्नै ही बताणा आऊँ थी कि जीजी ने बहुत खुश होके आई और संदीप तै न्यू कहती कि खाणा पे भी आ जाओ। अरे बेरा लग गया कि हम नौकरी को बुला लेते ना, खाणा खुआती, मटर पनीर बनाती, जो वो खाते वो बनाती। सुनीता। हाँ माँ। ले, ये तेरी पिलसण के रुपये ले आया है तेरा ससुरा। न्यू बोला इकट्ठे हो रहे थे। तो बाबू, ओड़ ल्याण की के जरूरत थी, थम बरत ले। ठीक करया मौसा, ऊं भी घर में घणे खर्चे हो जाए, जीजी भी तो रवा है। और नू ही लिया करो दो चार, दो चार महीना की इकट्ठी करके न। और के बेटी, मैं तो एकला सूं, मेरा के खर्चा सै? अरे नू पड़े रह, ऊं बरते जा, तेरे थोड़े बहुत काम आ जाएंगे। अरे बेटी, तेरी नौकरी की सुनी ना, मैं तो बहुत राजी होया। बहुत मेहनत करी हाड़ा कने, बहुते पढ़ी है, दिन रात पढ़ी है। मौसा, चाह पाणी तो कोन पियोगी, है ना? कोई बात कोनी बेटा, चाह पानी पी। ना, ना, मैं बना के लाऊंगी ना। बना ले बेटी, तेरे बाबू। ए माँ, मैं बना के लाऊं, रुपये धर दूंगी संभाल के न अलमारी मेरी में, हैं? चलो, देख बेटी में कितना दुख था। चलो, किमे सहारा लगेगा, नौकरी लाग गई, आपके पायां खड़ी हो जाएगी, किसी के बिसर कोनी रहेगी, ना किसी की बात सुननी पड़ेगी। चौधरी साहब, न्यू ना सोचियो, अक सुनीता उड़े तै आगी तो रिश्ते नाते खत्म हो गए। आपकी बहुत अच्छी तरह संभाल करेगी, आपके दुख में सुख में आगे खड़ी पाओगी। कोई बात ना, बेटा तो गया है। बेटी तो इब भी है। बारिश आ गई, चलो भीतर बैठ जाओ, मैं रोटी बनवा दूँ। हाँ, बनवा दे बेटी। चलो जी, भीतर चलना। ये तो पाणी पाणी हो रहा है। ए माँ। हाँ। देखिए पाणी कितना हो रहा है, खड़ा माटी हो रही है, रेत गिरवाणा पड़ेगा पिंदूर। तो गिरवा ना भाई, जब या बेल बांध दे, देख कति जमा तळै झुकगी। कही सै प्रदीप तै, ट्राली लेके आवैगा आज। कितना को हो गया? घणा ए भरया है, सारा भरया है। ए भाई, के बताऊं? करड़ा काम हो रहा है। अच्छा, न्यू कहूँ था मैं। भाई, इब तू ना बोल, पहले मेरी सुण। देख, सुनीता नौकरी लाग गई बेटा। अर कोई है ना ढंग का घर बार देख के ना, अर छोरी के कर दे हाथ पीळे। आड़ै बैठा के ना के करेगा बेटा, जवान बाळक सै, न्यू है, इसके भी भूल पड़े। माँ, बात तो मैं भी यही करण खातर आया था तेरे तै। अच्छा रे। ताऊ सुगन मिला था। हाँ। न्यू कहता भाई, एक टाबर सै नी गाम में, शायद दूसरी बार वो भी, पर ठीक सै, नौकरी लाग रहा है, सुनीता खातर देख लो भाई। बाळक बुळक सै के उसके? बाळक बुळक किम्मे कोन्या। न्यू कहता भाई, एक माँ सै, अर एक वो छोरा सै, दो ए है घर में। फिर कह देना, कर लेगा बात। उसने तो करे राखी सै, मैं भी यहाँ करे आया था, हर तै नहीं, पर सुनीता तै बात कर ले। सुनीता तै बतला लियो बेटा। हाँ, उस तै बात करनी जरूरी है। कदे न्यू कह दे ना कि भाई मेरे तै बिना बूझे के इसी भार्या हो रही थी, अगर मेरे तै बिना बूझे रिश्ता कर दिया। वही तो। एक बार बूझनी पड़ेगी भाई उस तै। माँ, भारी हो भी रही सै फिलहाल तो। क्यों? या तेरी बवासा ही सी है ना, इन्ने खड़ा माटी कर राखी सै पूरा घर। इसकी आदत नै तो सारे जाणां हां, कोई नई बात तो इसने करी कोन्या। अरे इब तो बेरा ना के, ये तो रजू हो रही है सुनीता पे। अच्छा। हाँ, रोटी ल्याऊं के, चाय बनाऊं के सुनीता, न्यू करूं के सुनीता, भगवान नै जाणै भाई, इसकी बुद्धि पलट गई, अक समझ आगी। माँ, चलो अच्छी बात सै, बुद्धि पलट जाए तो भी ठीक सै, और समझ में आ जाए तो भी ठीक सै। तो एक बार सुनीता जाके हाँ, मैं सुनीता से बात कर लूँ, और तू ताऊ तै कह दिए, मैं भी कह दूँगा, हाँ, फोन कर दे। आज अगले आ जाएंगे। हाँ। और देख के चुन्नी उठा के कर देंगे काम। हाँ। ठीक सै? ठीक सै बेटा। यो काम भी हो जाएगा ना, छोरी के दो रोटियां का राह हो जाएगा। कर लेगी माँ बात। पानी उन्होंने भर गया दिखा। सब क्यां में पानी भर गया। ले चलो ठीक सै, पौधे तो ऊपरां नै हो जाएंगे। सुणे के? हाँ। उन आगे नै बाण तौली। आई। हाँ। ताऊ सुगन तै बात हुई थी। अच्छा। और सुनीता देखने खातर आऊंगा 2 दिन पाछे, ठीक सै? अब तो तैयारी तुरी कर लिए। और सुन, जिस जगह पर जो सामान टेकना है, वो टेक दिए और कलेश ना करिए। इसी बात करो, मैं क्यों कलेश करूंगी? और रही बात सुनीता का रिश्ता की, कोई फायदा कोनी ब्याह करया का, ठीक सै? अगली नौकरी लाग रही है, कमावै है, सही सेट हो रही है अपनी जगह पे, और ठीक सै ना, अगली सारी उम्र एकली काट लेगी। ब्याह करके के फायदा, के बेरा उसने आगे चल के सुख मिले ना मिले, किसे सासू ससुरे मिले, के भरोसा सै? ठीक है, पूरी जिंदगी एकली काट लेगी, किसी बात करण रही है तू? 4 दिन तक ठीक ढंग तै बोलण लागी सै, बेरा कोनी के बात सै, न्यू समझ में मेरा भी कोनी आ रही, क्यां खातर बोल रहा है, पर उसका दो रोटियां राह हो जाएगा ना, तो अच्छा सै। सीधी बात, सुन ले मेरी बात। मन्ने भी बक्कल आगी, ठीक सै, क्यां खातर उसके गेल एड़ी मारी, और सारा जीवन जिसा उसका उरे गाम में लिकड़ जाएगा, उसा सासरे में ना लिकड़े। बिना बात की अक्कल आ जा, लगदा कोनी किमे मन्ने। थमने क्यों लगेगा? थमने तो कदे मैं भली दिखूं ए कोन्या। और मेरे न्यू समझ में ना आंदी, पहले तो थम बहुत मेरे लिया करते मेरी, अरे जब मैं अच्छी बन गई, तो थारे में इसा के आ गया? अरे मेरे लिया करता, मैं न्यू सोचा करता। मैं न्यू कहूँ, कोई जरूरत कोनी उसका ब्याह करण की, ठीक सै? वा उरे राजी सै, के होता ब्याह, वा अगली खुद ना करवा, मन्ने उस पे भरोसा है। एक बात कही सै, काम कर लिए, ठीक सै, कलह ना करिए, बस या बात कहूँ, और किमे ना कहना चाहता तै। और किमे ना कहना चाहता, आपकी गा के चले गए। इसका ब्याह नहीं होना चाहिए। ब्याह हो गया तो फायदा के होया? कमा के नै घर नै ल्यावा है, आधी तनख्वाह तो इसकी मैं उड़ाऊँ हूँ। और जब ब्याह हो गया तो फिर वे दिन आ जाएंगे मेरे तो माँ बेटा पे मांग मांग के लेना पड़ेगा। वे दिन तो कोनी चाहिए। अरे बेटा, तन्ने चीज तो मैं दिवा दूंगी, वा तेरी बुआ कोनी आई इब ताईं। आज उसने ना सैलरी मिलेगी, घणी चीज दिवाऊंगी फिर तन्ने, ठीक सै? आगी, आगी, आगी तेरी बुआ, ठीक सै? सारांश, के कर रहा है भाई? आगी? बारिश में नहाया था तू? हाँ, आगी भाभी। हाँ, बारिश तो घणी तेज आई थी। थम तो ले सुखी पाकी हो, लेट चाले हो इस बार। और बारिश रुकी ना जब चाली हूँ मैं। सैलरी मिल गई आज? हाँ, सैलरी तो मिल गई। दिखाओ। भाभी, भीतर तो आ जाओ, के गली ए जीजी, कोई बात कोनी, उरे देख लें, के बात होगी। अरे मैं देख लूंगी। ठीक सै जीजी, एक काम करो, ये थम धर लो, नू न थमने किराया भाड़ा के चाहिए होंगे, अर ये बाकी के मैं राख ल्यूँ। नू न जीजी, घर में घणा ए खर्चा हो जा है। इब नू देखो थम दूध का, राशन का, बाळकां का, फीस का, अर फेर थमने बेरा मेरे भी छोटा मोटा सामान घणा ए हो। भाभी, मैं भी समझूं हूँ कि घर में सौ खर्चे होवे हैं, पर पिछली बार आई सैलरी वा भी सारी मन्ने थारे तै दे दी। अरे भाई की सैलरी आवे है, वा कित जावे है? वा भी तो घर में लागती होगी ना। अरे इन 2000 रुपया मैं के करूंगी? 2000 रुपये घणे थारे खातर। अर फेर मन्ने एक बात बताओ ना, मैं के कोई गैर रुपया उड़ाऊं हूँ? जितना घर में खर्चा उतना ही तो करूँ। अर रही बात थारे भाई की सैलरी की, इब नू जीजी बाळक बड़े होते आवे हैं, तो हमने भी तो थोड़ी बहुत सेविंग की जरूरत है। इब थारे तो ना आगे बाळक ना पाछे धणी, इब हमने के जरूरत रुपया जोड़न की? भाड़ा बट्टा मिल ए जा है घर ने, रोटी राशन पाणी मिल ए जा है, कोई जरूरत कोनी। अच्छा, टेंशन ना लो, 2000 घणे। चलो भीतर, चाय बनाऊंगी थारे खातर। चलो ना जीजी, चाय पियाऊंगी। मेरे बहुत खुशी होया करे जिस दिन थारी सैलरी आवे, बाट देखे जाऊं मैं थारी। सुनीता, क्यूकर बैठी है उदास? के हो गया? के होवे था माँ, तन्ने तो बेरा है कि हर महीना सैलरी आवे है, आंदे हाथ साफ कर ले है। आज भी नू बिना सब्र करे अगली ने कि घर ने तो बैठ जाऊं, चाय पाणी तो पीण दूं। बारणा आगे खड़ी थी, बाट देखे थी। अक बारणा आगे ती गुड़प ल्यूं, भीतर जांदे तो माँ ना लेण देगी। बेबे, आड़े रहोगी ना, तो ये पैसे इसे ती देणे पड़ेंगे। क्यों? अगली सै इसी, इसका किसी के प्रति प्यार प्रेम कोन्या। कदे न्यू सोचती हो, अक तेरे प्रति प्यार प्रेम है या मोह ममता दिखावे है, इसा कुछ कोनी। ना तो या तेरा ब्याह होण दे आड़े, ठीक है, अर ना या तेरे पैसे बचण दे। तो मैं ज्यां ए तो कहूँ थी सुनीता, दूसरा ब्याह कर ले बेटी, कम तै कम घर तो बसा लेगी। अर एक काम कर, मन्ने तेरा सुसरा बुला रख्या है, तो अपणे सुसरे गेल्यां चली जा। वो भी कहवे था, अक चौधरण, मेरा भी कोई सहारा ना है, अर है ना, मैं सुनीता ने अपणे हाथ तै ब्याहणा चाहूँ हूँ, ताकि आगे जब भी सुनीता आवे, मेरे घरां आवे, अपणे बाबू तै मिलण आवे। बेटी, मेरा के है, मेरे मरया पाछे इनका किम्मे एतबार ना है। अर तन्ने तो बेरा है, तेरा भाई बैठा है, वो माँ आगे तो माँ का बण्या रहे है, अर उसके जांते कांपण लाग जा है। पूरी तरियां कंट्रोल में कर रख्या है। तो नू थोड़ी ना होया करे माँ, इब 2000 रुपये काढ़ के दे दिए, 2000 में पूरा महीना क्यूकर गुजारा करूंगी? कल नै हारी बीमारी होगी तो मेरे धोरै तो 1 रुपया कोन्या। मेरी बात तो सुन, जब तू तेरे सुसरे कान्या जाओगी ना, सारे तो पैसे तेरे अकाउंट में जाएंगे और इसती भी कुछ ना करना पड़ेगा। मैं तो न्यू चाहूँ बेटी, अपनी जिंदगी के बारे में सोच। आड़े रह के किम्मे कोनी, कदे न्यू सोचे ना पीहर में दिन कट जाएंगे। और वो भी तेरा सुसरा भतेरा लाड प्यार करे है। देखिए, बेचारा तेरा बेरा लेण सारा आवे है आड़े, अक भाई सुनीता ठीक सै अक ना है, तो तू उसने संभालेगी ना। या तो ना सोचती, इसने तो नू देखना चाहिए, ले तेरा सहारा ही लाग रहा है। मैं तो नू सोचूं थी, ले चल छोड़, पर इनके लक्षण बताण लाग रहे हैं। क्यां नै सचवाणा है? सोचना ही पड़ेगा मन्ने। इनती क्यों सचवावे है तू? तू अपने सुसरे के बारे में सोच ना, उसका तो बेटा जा रहा है, ये तेरी माँ ने तो संभालनिया है, उसने कौन है संभालनिया? आखिर में तो उसके छोरे की बहू थी तू, इसा हक तो सै बेटी उसका। ठीक सै माँ, तू एक बार बाबू तै बात कर लिए, आ जाएगा। कर ली बात मन्ने, आज वो कहो था, अक मैं आ जाऊंगा और सुनीता ने ले जाऊंगा। चल ठीक सै, बैग ने भीतर ले जा। भीतर के लिए मैं चाय बनाऊं? चाय ना बनावे। बेटी, सारा सामान घाल लिए संभाल के, आ तेरे कागज कुगज सै ना, क्यों फिर रोज रोज तो आया कोन जागा। सारा सामान घाल लिया बाबू। जी। ठीक सै। क्या खातर? अरे बाबू थोड़ी सुसरा है, सुसरा में बाप में घणा ही फर्क हो है। अर उरे थारी माँ रही, भाई भाभी, तो जाने का तो सवाल ही पैदा नहीं होता। क्यों? कौन से भाई भाभी हैं? हम रहे। अच्छा। हाँ। इसने देख कर राजी सै? कौन से भाई भाभी? कदे भाभी आला फर्ज निभाया है? ननद मानी है? आज ये दो पैसे कमाण लागी, तो तू इसके पैसे पे कब्जा कर बैठी। छोरे ने तू बोलण कोन्या दे, क्यों यो तो तेरा ऊँ आटा में है। आपां पोखी है, भाभी भूभी ना है। माँ, मेरे तो नू समझ में कोनी आंदा, इसने मेर क्यों आण लाग रही है सुनीता की? पैसा के कारण है। पैसा? पैसा के कारण है। सुनीता तनख्वाह ल्यावे है, आज भी इसकी तनख्वाह राह में ले ली, सिर्फ 2000 रुपये दिए हैं इसकी उल्टे। दोनों जने बकवास करण लाग रहे हो। अर माँ, एक बात बता मन्ने, अगर मन्ने इसकी तनख्वाह ले ली तो मैं कोई बिना बात उड़ा के तो कोनी आती। और कौन सी बहू है जिसकी बिना टाबर के, बिना सासू के, बिना देवर के, बिना ननद के सुसरे धोरे पार पड़ जाएगी? के करोगे मौसा इसका ले जाके? उस दिन तो थारा बड़ा तकाजा था, ले जा, ले जा, ले जा। उस दिन तो बाबा से बेटा की अर्थी घर तै लिकड़ते के साथ ताड़ दी थी। ये म्हारी ननद थमने अच्छी लगी? ताड़ी कोन्या थी। बेटी, एक बात बताऊं के, मैं न्यू सोचूं था या दुखी नहीं हो, लेकिन मन्ने कोनी बेरा था अक या उरे उसते भी घणी दुखी हो जाएगी। बताइयो किमे दुख सै थमने। अरे एक बात और बताऊं तने, इसका सुसरा कोनी मैं, या मेरी धर्म की बेटी सै और मैं इसका धर्म का बाप सूं। हाँ, ये बेटी कमाण लागी ना, जब तुमने बहू बेटी दिखण लागी। हाँ, तो तन्ने कुण सी जब घाट घाल दी? तू क्यों इतनी बोल रहा है? रुपया के कारण दिखण लागी है तन्ने भी या, ना तो तन्ने भी इतनी इज्जत कर रखी है इसकी। अरे मैं जाणू हूँ, जिस दिन तै आई है ना, इस छोरी के पाछे किस तरियां लाग रही है तू। माँ, और बात तो सुन, कुछ भी कर रखा, सुसरा धोरे जाण का के मतलब है? ब्याह होगा अगला, छोरा देख रखा है। अपना ठीक मतलब है। इस पे भी विवाह दियो है ना, हाँ। समझा तो रहे ना री थारे। तेरा सै ना, इब तू तो होण कोन्या दे आड़ै, अगला अपणे घरां ब्याह लेगा। कम से कम इसका आ जाएगी, इस धोरे बैठ जाएगी, बतला लेगी, इसका दुख सुख तो बांट लेगी। सुनीता, इतनी आग लाग रही थी ब्याह की तो हमने बता दिया रे, हम करवा दिया रे। बताऊं कितना है? लाऊं क्या है कि? कती जुबान का कंट्रोल कोन्या के तेरा? छोटे बड़े की कती इज्जत खो दी के तन्ने? मैं इतनी डट रही थी तो इसका मतलब यो था के अब तू कुछ भी बोलेगी, हम कुछ भी सुनाएंगे, हैं? किमे देख रही है, किमे ना देख रही? एक मारूंगी गोटे, बिछ जाएगी धरती में। कदे अपणे तै ऊपर समझती है ना हो किसे ने। हर रहा, न्यू देख्या करे, अक कौन घर में आ रहा है, अर कौन नहीं आ रहा है, सबने एक लाठी ना हाके। ए माँ, समझ गई? बस ही भाई, क्यों कलेश करण लाग रही हो? मेरी वजह तै होण लाग रहा है ना यो, तो मैं चली जाऊंगी इस घर तै। थम तो कम से कम सुख शांति तै रह ल्यो। थम नहीं, या रह लेगी नवाबणी। और मैं तो भाभी थमने दिखूं भी ना गी, चली जाऊंगी मैं तो। मेरे ऊपर तो क्यों दांदा बरसा रही है? अरे ले बेटी। अरे यो दुख तो बेरा कोनी भगवान किस में पड़ जा। अरे मैं लड़ाऊंगी अपनी बेटी ने, बेशक ना आइए इन धोरे। कोनी बेरा इन्हें इस बात का। अरे बेटी, इनका रोला तो न्यू होंदा रहेगा। चल, अपने चल लांगे। तन्ने तो न्यू और छाती को और लगाणी थी। ठीक सै बेटा, देख तेरी भी फर्ज था, तेरी भाण सै या। हैं, घरआली तू भी समझा सके सै। मौसा, म्हारा फर्ज तो समझांदे समझांदे घणे दिन हो गए, पर मानती तो कोन्या, या बेशरम हो रही सै जमा। अरे इसी भी बहू होया करे के, जो ननद की कोनी, ना धणी की, ना माँ की। मौसा, या किसे की कोन्या, ठीक सै, थम तो जाओ अपना आप। बेटा, तम जाणो, तेरा काम जाणे। आजा बेटी। ठीक सै माँ, ध्यान रख। ठीक सै बेटी। रह लिए पार पसार के, मेरी बेटी तो कदे ना दिखेगी तने। माँ, इसने तनख्वाह चाहिए थी, इन्हें बेटी कोनी चाहिए थी, ना इन्हें ननद चाहिए, ना किमे चाहिए इन्हें, ठीक सै? इन्हें खाली चाहिए रुपया, रुपये तै मतलब है इन्हें। या थारी थारी कहाणी कोन्या, या तो घर घर हो रही है। आजकल कोई देख कर राजी कोन्या ननदां ने। अर आवे हैं, दो दिन डटे हैं, प्यार प्रेम तै रहवे हैं, तो के बात होगी? अरे सब है ना, अपने कर्म का ल्यावे हैं, और दुख दुविधा बेरा नी किस में पड़ जाया करे। न्यू नी बेरा इंसान में बुरा बखत किस टाइम आ जाया करे। तो इसा ना करो, ये जितनी भी भाभी हैं, ये सुनो ध्यान तै, ननदां की इज्जत करया करो। तम भी तो किसे की ननद बनोगी, बन रही होगी, जिसी तम इज्जत करोगी। तो देख, वो तो है, सुनी होगी ना कहावत, अक जैसे को तैसा, जिसा करोगे उसा भरोगे। भरोगे। माँ, चाल उसने, फिर भी इतना गई है मुंह सजा के न। मैं तो कहूँ, इसी गोली खा के मर जाए ना, जब ठीक सै। मरा कोनी तो, आप ही ने मारनी पड़ेगी, आवे उदी। ये इसे इसे छोरे हो जाए ना, जब दिक्कत हुआ है, तो भाई सब तै हाथ जोड़ के प्रार्थना है, अपने घर में सुख शांति तै रखा करो, और बाण बेटी किसी की घर में आवे तो उसकी इज्जत करया करो। पैकअप हो गया, चल अपना घर ने। चल।